हेलो जी, राम राम जी सारा ने। स्वागत है थारो एक नए व्लॉग में। आज मैं उठी सवेरे 6:30 बजे। इसी ठंड में मेरो सवेरे जल्दी उठण को जमा ही जी कोन करे। और इबकी बार तो गुजरात में भी बहुत ठंड हो रही है, यूं तो होवे करे ही कोनी। फिर मैं लागी गर्म पानी करके गर्म पानी पीण, और फिर टाबरां के टिफिन खातर तैयारी करण लागी। और फिर एक पर रख दी चा और दूसरे पर बना दी सब्जी और एक पर रख दियो गर्म पानी, जो फिर उतना ही टाइम होता ही नुहा दूंगी वाने। और फिर वांगो टिफिन पैक कर दियो। एक एक में घाल दिया पास्ता और एक एक में फ्रूट काट दिया। लेके तो आणा होवे आने, न्यू ही भरया टिफिन, खा के तो आवे कोनी कदी। बस नाम ही करणो है भी टिफिन लेके जावे। थारा भी टाबर यूं ही करे के? कहिए मेरला ही कोन खा के आवे किमी। फिर वांगे स्कूल में जाए बाद में और मैं मशीन माशीन लगाण लागी। मशीन मैं रोज को लगाऊं, एक दिन छोड़ के एक दिन कपड़ा धोऊं, एक दिन धो लियूं, दूसरे दिन प्रेस कर लियूं, फिर अगले दिन फिर धो लियूं, प्रेस कर लियूं। रोज रोज एक सेती इतना कट्ठा कोनी होवे, रोज कोन। फिर यूं बोल्या, मैं भी रोटी खावांगा। जद मैं आंगा पापा होरां ने रोटी घालण लागी। आज बनाई मैं आलू की और बैंगन की सब्जी। मने तो घणी सी पसंद कोनी, या नहीं पसंद है, जद इब खा के बताओगा किसी की बनी है। और फिर मैं किचन काचन को काम सारो निपटायो, सारो किचन साफ कर्यो और फिर मैं रोटी खा ली। और फिर लागी मैं फ्रिज साफ करण ने। यो रोज रोज इतनो सफाई आलो काम क्यूकर हो जाए बेरो कोनी, जबकि इसी कोई गंदगी भी कोन फैलावां, फिर भी रोज सारी चीज रोज रगड़नी पड़े, इतनो क्यों काम हो जाए बेरो कोनी। फिर ये किचन का ये ड्रॉयर लागी मैं साफ करण ने, आंग ऊपर भी रोज यूं खोल लूं सारे दिन, जड़ूं जद हाथां का निशान मंड जाए आंगलियां का। और मैं फिर झाड़ू पोछो आज करियो, इतने बज रिया मन्ने 12:30, टाबरां का स्कूल में वापिस आने को ही टाइम हो रियो जद तक। एक तो 12:30 बजे आ जाए और एक आओगे 1:30 बजे। फिर झाड़ू पोछो सारो निपटा के और फिर मैं नहाई और नहा के फिर मैं बड़े बड़े बेटे ने लियाण चल गई स्कूल में। वो एक तो आ गयो आपका पापा सागे 12:30 बजे, वो ही बना वीडियो जो आधी खराब कर दी। जिसी भी बनाई बिसी बना के और फिर मैं पहुंच गई स्कूल में। स्कूल में जाके मैं वेट करण लागी गोलू को और फिर आके मैं सो गई। और फिर मैं उठी 4 बजे, उठी के टाबरां ही उठाई, बेरो कोनी सी के नींद हो रही है। फिर चा बनाई और फिर इतने में पापा आ गया, ये दोनों भाई ले आया आज चप्पल खरीद के। फिर मैं पूछण लागी चप्पलां को रेट कि कितने की आई। फिर ये झूठ बहुत बोल दिए बीच में। हैं? बेरो कोनी तो झूठ बोला, के बेरो कोनी सच्ची बतावा, मेरा तो जची कोनी। फिर टाबर जा ट्यूशन वान ल्याण गई, जद या मिल गई एक मेरी फ्रेंड, या बोली, "आज टाबरां ने थोड़ी सी देर झूला झुला ल्यांगा।" फिर मैं बड़े जाके ने और बैठ गई, टाबरां ने देखण लागी, वे सारा झूला झूला, कोई करा एक्सरसाइज। और आके फिर मैं चटनी चटनी बनाण लागी। सब्जी सवेरे आली बच रही और थोड़ी थोड़ी चटनी खा ल्यांगा, थोड़ी सब्जी खा ल्यांगा और फिर मैं रोटी बनाण लागी और मैं तो खा ल्यांगा म्हारे तीनों माँ बेटो, और वे पापा और आवेगा जद खा लेगा, आपकी जब भी टाइम आवेगा। फिर टाबरां ने रोटी घाल दी, ये खाण लग गया और फिर मैं खाण लागी खड़ी खड़ी। मैं जद खाऊं के सेती बनाऊं गरम गरम और सेती खाऊं, क्योंकि ना तो माँ रोटी बना के देने की गरम गरम खुआया जा, और छोटी बाणी वा भी चली गई, तो इब आप ही बनाओ और आप ही खाओ। फिर रोटी राटी आलो करके और फिर मैं लेके चल गई दुकान पर, क्योंकि सवेरे की तैयारी भी सांझ ने करके छोड़नी पड़े, जब टेम सर स्कूल में जावे ये। घरां आके फिर मैं आने खांसी जुकाम की दवाई दे के नरीब सुआऊंगी, और जद ये सवेरे जल्दी उठेगा। तो बाय बाय, गुड नाइट।